अञा मौत मूं वटि न आयो मिठा, अञा मौत मूं वटि न आयो मिठा, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो। अञा रूह थोरो पशेमान थे, पको पुख़्तो मुंहिंजो बि ईमान थे। अञा रुञ में मां हलण थो घुरां, अञा राज़ उन जा के ॼाणे वठां। हयातीअ जूं ख़ुशियूं बि माणे वठां, अञा दिलि किशोरी करण थो घुरां, अञा दर्द पाले वॾा के कयां। तमन्ना अथम चंड सां चाह जी, अञा तारा टोड़े तिरीअ ते रखां। अञा रंज तो में ॾिसां थो पियो, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो। अञा मौत मूं वटि न आयो मिठा, अञा मौत मूं वटि न आयो मिठा। अञा वेर उन जो नज़र थो अचे, अञा मंज़िलनि ते क़त्ल पियो ॾिसां। अञा राह में को सॾे थो पियो, अञा चीख ऐं कूक मां थो ॿुधां। अञा रक्त ज़ंजीर कनि था पिया, अञा ज़ंग तिन जा लिङनि खे लॻल। अमावस जूं रातियूं ॾिसां थो पियो, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो। अञा गुल ते सुरहाण दाहिन पए, अञा गुल ते सुरहाण दाहिन पए। चवे घोट अणमोट चाहिनि नथा, अञा सहर प्याला था पीअंदा वतन। इहे रंग गुलशन में आहिनि किथे, इहे राग वीराग आहिनि किथे। इहा तांग दिलि में रही कीन आ, इहे प्यार हाणे पतंगनि किथे। अञा सोच में आऊं वेठो आहियां, अञा रंग सावा ॾिसां थो पियो, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो। अञा मौत मूं वटि न आयो मिठा। अञा रंग बुलबुल मटाया किथे, अञा चुंब तोते जी साॻी ॾिठमि। अञा ॿोली बाती सिखे थो पियो, मिठू पुट चवे थो पियो। अञा सिरण लामारा ॾे थी पई, अञा ढूंढ ते गिज किरे थी पई। मगर मोर रोअंदा वतन था पिया, कबूतर सनीहा पुॼाइनि पिया। अञा डेल अंडनि ते वेहे पई, ऐं नसलुनि खे पाले नचे मोर थो। अञा कूक कोयल करे थी पई, मदरता जी बंसी वॼे थी पई। अञा फितरतनि में रहण थी घुरे, अञा मां बि थोरो जीअण थो घुरां, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो। अञा मौत मूं वटि न आयो मिठा, अञा मौत मूं वटि न आयो मिठा, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो, मगर आऊं ज़िंदा बि न आहियां रहियो।